चौधरण, बेट्यां नै भी साथ ल्याम तै थोड़ा आच्छा लागै। चौधरण, देख्या देख्या आळा तो हो ए रह्या था, बस यो रसमुन्ना करण आगे, या मानी कोनी, अर गोद भर आवां भाभी की, अर नी तो मैं तो ब्याह लिकड़वाऊं थी इनका। अर छोटी थी जब ए सिर पै हाथ धर दिया था, उनका आणा कोई जरूरी तो था कोनी जी। पूजा, कर उरै नै ल्या, कर बेटा। ठीक सै चौधरण। और करो के? थारा काम तो करो। कड़सी सै इसकी वा, का खोलन बेटा? नारियल काट बेटा। हटा, साइड में ले थोड़ी सी, ले। बड्डी तो या सुनीता है ना? हाँ, या है सही। पुचकार ले बेटा। इसमें पैंट बुशर्ट ले आई के बेटा? हाँ माँ, सफारी सूट सै। अच्छा, एक सुन, फिर ये तीन बचगी बेटा, कुकर? ये तो चौधरण मेरा बेटा की ले आई। हाँ, वो तो मन्नै बेरा है, एक तो। छोरियां का सूट हो गया और साड़ी हो गई। ये ले बेटी, कर दे। आ ले, ये चूड़ी पहरा तेरी भाभी नै। पहरा दे, छोटी नै पहरा दे पहले, उरै नै सै तो। एक प्लेट सी ले आओ और बेटा, ले आए भी कोनी आप ही तो। ये पहरा दे, पहरा दे। आराम तै चढ़ाइए बेटे। आजा उरै। पहरा दे तेरी भाभी। आराम तै चढ़ाइए। चढ़ा ले, ले। थोड़ा उड़ै तै पाणी ले गिलास में, आरओ में तै। मन्नै तो चौधरण पढ़ा लिखा के ना, हैं, हाँ, इन तै सोधी ए दी है, अक बेटा अपणा पढ़ाई में ध्यान दियो अर नौकरी लाग जाओ, घर का काम ना करवाया है, जाके ना अपणा भाई सिखा दियो। चौधरण, लखण तो देणा ही चाहिए छोरियां ताईं, अच्छी बात सै या तो, आगे जाके नै उलाहणा कोनी ल्यावैंगी। बेटी, टिक्के तो मन्नै कर दिए, मांग तू भर दे। ओहो, वार कर दी भाभी मन्नै तो। फिर या तेरा चाचा आ गया। हाँ, मैं बताऊँ। नमस्ते जी। नमस्ते जी, नमस्ते। ले बेटा, ले बेटी, मांग भर दे तेरी भाभी की। उरै नै आ जा। चौधरण, बधाई हो। अरे जल्दी सी ब्याह लिकड़वा लो अर विदा कर दो म्हारी बहुआं नै, लेके जावां हम। दे बेटा ध्यान तै। पूजा, माला और पहरा दे बेटा। हाँ माँ, वे तो मैं भूल गई थी। कोई नहीं, पहरा दे। ल्या रहे थे हम। हाँ, ल्या रहे थे। पहरा दे। बस एक कसर रहगी चौधरण, जब थारे छोरयां नै और ल्यामते ना, तो बेटियां नै गेल्ले भेज देती। कोई बात ना जी, आ जाए बरात लेके ना, म्हारी भी तो वो करांगे जी, न्यू थोड़ी सै। धर दे इसको। ले दे और चुचकार ल्यो। बेटा, खूब सुथरी छोरी सै अर लाम्बी ठाडी सै अर खूब पढ़ रही सै। तो अच्छी बात सै माँ, पढ़ रही है तो घर नै संभाल लेंगी। हाँ, ना न्यू भी लायक सै भाई। अर फिर एक और बात सै नै, फार्म भरवा देंगे, अगर उनकी इच्छा हुई नौकरी लागण की। हाँ, तो कर लेंगी, के दिक्कत सै? और? मैं तो न्यू कहूँ, 5-6 महीने देखी ना पहले, हाँ, जब न्यूए लागै थी मरी मरी सी, अब तो सही ठाडी हो रही सै भाई। और तो सारी बात ठीक सै माँ। इसका मुंह क्यों सूज रहा है, इसनै कोई बूझण आया हो तो? क्यों रहा तेरे? कुछ ना हो रहा मेरा तो। बेटा, चेहरा तै तो लगदा कोनी मन्नै तो ठीक सै। अर किमे बात सै तेरे मन में तो मन्नै बता दे तू। किमे बात कोन्या माँ, टेंशन ना ले तू। ठीक सै, ले फोटो और दिखा दूँ सूं। उजय, आइए बेटा एक बार, ले आइए फोन। की करी माँ फोन को? के कहती? ए ले, तेरे भाभी की फोटो दिखा दे। वह देखण लाग रही थी, देखिए माँ कितनी सुथरी लाग रही है। ले बेटा, या छोटी सै, साइड में बड्डी सै। या छोटी सै, दिखा दे इसने। देख ले, ये तो सुथरी है। अरे देख ले ढंग से रे। ठीक सै माँ, देख ली। देख ली। के बात माँ, भाई की हरकतां तै तो इसा लगा जणू भाई खुश ना हो ब्याह तै। ए बालक सै इब्बे, न्यू सोचा पढ़ पुढ़ के ना अपणे पायां पे खड़ा हो जाऊंगा ना, जिद करूंगा लूंगा। और माँ, मन और ये कितना पढ़ेगा? फार्म तो ही भरण लाग रहा सै नौकरी के। फिर पढ़ा भी तो सै गैल ए। मैं न्यू सोचूं थी माँ, भाई खर्चा में खर्चा लिकड़ जा अगल्यां का भी, दोनों आप हाथ टेक राख्या था सिर पे। कोई बात ना। हाँ तो फिर इब तेरे बाबू की बात ना कुकर मोड़ दिया बेटा। तो माँ फिर कह दी ना, कोई बात कोनी। और वो भी तेरे बाबू के दोस्त की छोरी हूँ रह ली, आज की थोड़ी रिश्तेदारी सै। इतना तो मैं मना लूंगा, इसकी रकम ना बेरा है। ठीक सै, तो हाँ, समझा दिए। ना करो। तो हम समझा दिए। ये तो टेंशन कर दी छोरा ने, मुंह बना रहा था बेटा। क्या ही टेंशन होगी, कोई पढ़ाई ने लेके टेंशन भी हो जाया करे माणस के। ठीक सै। ठीक सै बेटा, ले तू कह तो चिंता ना करया कर। ठीक करो, जा चा चू बना ले थोड़ी सी। ना, या छोरी जमा चा नहीं बनावे, इसने तो कद्दे कह ले, टलदी हांडे जागी। हाँ, आइए। चल बेटा। थाम चलो। ए पूजा। हाँ माँ। ए वो चुंदड़ी कोनी ल्याई के, फटके बंध रहे थे जिनका? ए माँ, मेरे तो कोनी ध्यान रही। भाज ली न्यू गाड़ियां में बैठ बैठ के न, मत वहाँ ले लिया होगा। चलो भाई, तो पल्ले पकड़ लो इनके साड़ियां के। तगाजे, तगाजे ना कोनी। अरे पकड़ ले, आगे हो ले। चलो बेटा, घूंघट ऊपर न कर लो और लो, धोक मार लो। ले बेटा। हे भगवान, सुख शांति राखे। पोते से हो गए ना, बेटी हो चाहे पोते हो, धोक मराण फिर ले आऊंगी मेरे बालकां ने। खुश रहो, सदा सुहागण रहे परमात्मा। खुश रहो। चलो, चल बेटा। देख प्रिया, 2 दिन हो गए इन रीति रिवाज में बिजी होए, मैं तेरे तै ढंग तै बात भी कोनी कर पाया। आज मन्ने तेरे तै कुछ बात करनी है। फिर के हो गया? तो इब तमने जो भी बात करनी है ना, खुल के कर सको मेरे साथ। और वैसे भी इब तो अपना पति पत्नी का रिश्ता है, तो अपने बीच तो भी कोई बात नहीं लुकनी चाहिए। देख प्रिया, मन्ने इस रिश्ता तै लेके कुछ बात करनी तेरे तै। हाँ, बताओ। अगर सुनो, मैं बताऊँ थारे तै पहले, अगर थाम न्यू सोचते हो कि इब अपनी अंडरस्टैंडिंग बने ना बने, आपां पहले एक दूसरे ने समझां, फिर आपां आगे बढ़ां, तो मन्ने मंजूर है वा चीज़ भी, कोई दिक्कत कोनी मेरे। देख प्रिया, मैं रिश्ता ना निभा सकता। रिश्ता ना निभा सकता? पर इसके पीछे क्या कारण है? मैं किसी और लड़की से प्यार करूँ और मन्ने उससे ही शादी करनी थी। इतनी बड़ी बात और थमने 1 मिनट में कह दी। और अगर इसी ही बात थी तो ब्याह तै पहला घरक्यां तै कह देनी चाहिए थी ना। न्यू तो है कोना अक आप तो छुप छुपा के कुछ करया है घरक्यां ने, सब कुछ आपकी मर्जी तै ही होया है। फिर ये भी सी बात क्यों करो आप? और मानू हूँ, पास्ट सबका हो है, लेकिन एक बात बताऊँ, जब आपां किसी इंसान तै बंधन में बंध जावां, किसी से जुड़ जावां ना, तो उसे दिन तै अपने जीवन की नई शुरुआत हो है। न्यू सोचना चाहिए कि आज के दिन आपने जन्म लिया है, तो पीछे का आप सब कुछ भूल जाओ। और ना मैं कुछ जानना चाहती, आपां नई शुरुआत करांगे ना, क्या दिक्कत है? देख प्रिया, या शादी मन्ने मजबूरी में करी मेरी माँ खातर, और मैं उस लड़की से घणा प्यार करूँ हूँ, मैं उससे गैल ही रहना चाहूँ। आपने अपनी माँ खातर किसी दूसरी माँ की बेटी की जिंदगी खराब कर दी। न्यू नहीं लगता आपने कि आपने मेरे साथ गलत करया है? अगर तेरे साथ गलत ना करता तो मेरी माँ के साथ गलत हो जाता प्रिया। हो सके तो मन्ने माफ कर दिए। पर मैं क्या करूँ इब? मैं कित जाऊँ? अर बहुत पहले म्हारे तै तो माँ ने बता दी थी ये बात कि म्हारा रिश्ता कित होना है, कित शादी होनी है। बहुत पहले से आप तै मन मिल रहा है। मैं तो आप तै प्यार करूँ हूँ। मेरे धोरै बताओ, इब के रास्ता है? देख प्रिया, अगर तू मेरे तै सच में प्यार करे है ना, तो तू इस घर में रह सके है, बस मेरी माँ खातर। चलो ठीक है, या बात भी मन्ने मंजूर है। मैं किसे तै ना बताती कि अपने बीच में के है और के नहीं। सब कुछ लको लूँगी, सिर्फ आपके प्यार खातर और आपकी माँ खातर। पर हाँ, मैं एक चीज़ चाहूँगी। कि बाहर किसे नै नू नी बेरा लागै, आपकी तरफ तै भी नी और मेरी तरफ तै भी नी, कि अपणे बीच पति पत्नी वाला रिश्ता नी है। बस। बस करेगी, टोकणी भी ना भरी गया आज। बस चल, ना तो सही। प्रिया। हाँ। बेटा, तू बाहर नै क्यों आ गई? माँ, वो आप क्यों जाग रहे हो? मैं तो पाणी पीण आई बेटा। और देखिए, 11, 11:30 बज रहे बेटा, सो जाओ। माँ, वो आपके बेटे नू बोले कि छत पर घूमांगे थोड़ी देर, थकान सी हो रही है बहुत ज्यादा, आ जाओ ना बाहर। माँ की आवाज आवे। वो माँ। अरे रात में के घूमण की मन में आई तेरे? घूमण की? हाँ, हाँ, आप कहो थे ना छत पे। हाँ माँ, पर इसका थोड़ा सा मन सा ना लग रहा था नीचे, तो ऊपर घूम आवां थोड़ी देर। इसी कोई बात कोनी माँ, मन तो क्यों ना लाग रहा था, बस मुझे थकान हो रही थी थोड़ी, तो मन्नै कही थी कि रोटी राटी खा ली थी तुमने? हाँ माँ, रोटी राटी खा ली थी। जाओ तो फिर जल्दी आ जाइए बेटा। हाँ माँ, आप सो जाओ, चलो। ठीक सै। की है? यार, आप कम से कम मेरी हाँ में तो हाँ रख सको। आपनै बेरा माँ उठ गई थी, इब्बे इतनी बड़ी दिक्कत हो जाती। माँ का सीधा शक नू गया, बहू इतनी रात नै बाहर क्यों लिकड़ रही है कमरा में तै? जै म्हारे मन्नै तो बहाना बनाया था कि माँ आपका बेटा नू कह है, छात पर घूमणा है थोड़ी बहुत देर, आप उठ के भी ना आए इतनी देर। ठीक है, thank you. और रूम में ही सो जाइए अपने, बाहर जाओगी तो माँ नै बेखाम शक हो जाएगा। मैं साड़ी दे ना, माँ किस तरह दिया होगी, चार पांच अलग ते कढ़वा दी। माँ ते ही पूछ लियो एक बार, नहीं तो फिर बैग में घाल के धर दूंगी ना, उससे माँ के ना करते हैं। क्या करो? कि मैंने ये कपड़े ठा के पहने हैं सारे, इखर बिखर होए थे, और ये चार पांच साड़ी माँ ने अलग तै कढ़वा दी थी, नू बोली किसी का देने हैं। अरे वे काके ताई हो रहे ना, उन दे देने होंगे, वे आए कोनी थे ब्याह में। अच्छा, वो बाहर जा रहे थे। कोनी, फिर हम घर ना जाके दे आओ उनका। हाँ, मैं दे आऊँ, थामने जाना पड़ेगा, माँ जाओगी थारे गेली। अर सुनीता, देख, ये इस घर की जिम्मेदारी सारी थारे ऊपर है। थम चिंता ना करो, अपना आप कर लेंगे हम काम। थमने कदे शिकायत का मौका ही ना द्यां हम। हाँ, बस यो ही मौका ना दियो भाई, थामने शिकायत हो जाए म्हारे ते अर हमने थारे ते, ठीक है? किमे चीज की जरूरत हो, बेझिझक बता दिए, तन्ने वा टाइम तै पहला मिलेगी, ठीक है? अगर हमने कोई काम आया भी कोना, तो फिर माँ सिखा देगी। या बात तो पहले ही कह दी थी माँ ने, अगर कोई सी ना कोई सा काम भी ना होगा ना, तो अपना आप सिखा लूंगी। अने फिर पूजा रही, पूजा तै पूछ लेंगे। हाँ, पूजा तै पूछ लिए। अर माँ समझोगे ना, तो ये रह पाओगे। जब सासू समझोगे, तो थमने बेरा है, सासू किसी आया करे। वो तो बेरा हमने। हाँ। ना, कदे भी थमने शिकायत का मौका ना द्यां, कति आराम ते रवांगे हम दोनों बाण। बस, हमने शिकायत का मौका ना दियो। बस हो गई के? जा लिए थी वो तो। मैं इस कमरे में है साफ सफाई करने लगी और ये कपड़े धरे थे, ये इकट्ठे धर दिए। मानो देख, थकावट हो रही होगी तेरे भी, आराम कर ले, ठीक है? ना, इसी तो कोई बात कोनी, फिर भी इब तो जिम्मेवारी म्हारी है ना इस घर ने संभालना। चाहे ईब कर लिया, चाहे सवेरा कर लिया, चाहे तड़का कर लिया, चाहे परसों कर लिया, आखिर में करना तो हमने ही है, इब दोनों ने। हाँ, ठीक है, वो कर, थोड़ी चाय बना ले, ठीक है ना? ठीक है, माँ भी पियोगी कि चाय? ना, माँ ना पीवे। ना, एक बार पूछ लियो, कदे नू कह देगी फिर एक लिए। अरे ना पीवे माँ, मन्ने फिर भी पूछ तो आइयो, बनाऊँ मैं। चल, मैं बूझूँ माँ ने। प्रिया, अपना नया मकान बनावां यो। हैं? हाँ माँ। देख, बस थोड़ा ही रह रहा है ना? हाँ, बस इसके तो मान लो छात का काम और फर्श का काम ही रह रहा है। हाँ, हाँ, बस देख ले तू, हैं? अच्छी बात है माँ। बता, किमे कमी हो तो तू करवा लिए, तेरी पसंद का करवाइए सारा सौदा। ना माँ, मन्ने तो वो ही मकान पसंद है। ना बेटा, मैं तो सच्ची पूछे था ना, आर्यन खातर ही बनवाऊँ सूं। मेरा मन आर्यन में घणा सै। या तो गलत बात है माँ, दोनों बेटे आपने अपनी न्यू बराबर सै, फिर मन छोटा में होया करे। समझ गई। हाँ, बस। एक तो माँ का लाडला होया ही करे। होया ही करे सै, वो ही सै वो। वैसे माँ, एक बात बताऊं, आप नहीं, आर्यन जी भी आप तै बहुत प्यार करे हैं, बहुत सोचे हैं आपके बारे में। जब भी मेरे ते बात करे हैं ना, सिर्फ आपका ही जिक्र करे हैं। हाँ बेटा, मन्ने बेरा सै, अपने बाबू तै फालतू मेरे प्यार करे सै वो, अर बहुत ख्याल राखे सै। बेरा नी क्यों इतना मन क्यों है, अर मेरा भी खूब मन सै बेटी। अब कई बार तो ना आमीन भी गुस्सा आ जा है, अक माँ तू दो बात करे है। बेटी क्या है, मैं दो बात कोनी करूँ, खाना पीना बराबर करूँ, हैं, उड़ान पड़ान में कोई कमी कोनी छोड़ूँ, फिर सै तो सै बेटी। फिर क्या हो गया माँ, अच्छी बात है। और कोई अड़ोसी पड़ोसी थोड़ी हो तम, माँ बेटे हो, और माँ बेटा में तो इतना प्यार होना ही चाहिए। ना, वो तो ठीक है, पूजा भी कई बार चिढ़ जा है, न्यू कहेगी, "माँ, तू मेरे ते प्यार कोनी करे, हैं?" माँ, ठीक चिढ़ै है पूजा, क्योंकि बेटी ने बहुत ज्यादा जरूरत होया करे माँ के लाड की और माँ के प्यार की। करूँ बेटा उसते भी, पर मैं दिखाऊँ कोनी। अच्छा। हाँ, या बात सै। हाँ, एक बात और सै बेटा, मैं कोई तेरी माँ ने कहिए, कोई बालक देख ले, पूजा का ब्याह कर द्यां। ना माँ, मेरी माँ पे इतनी बड़ी जिम्मेदारी क्यों छोड़ो? बाबू रहा, आप रहे, और फिर दो दो भाई रहे उसके। ना, फिर भी तेरी माँ स्याणी सै। अच्छा, एक बात और माँ। हाँ। इबे के जरूरत थी मकान बनाने की? मेरे कहने का मतलब है, ब्याह में भी इतना खर्चा लग गया है, और फिर मकान थे अपने, तो समझी कोनी मैं कुछ। एक बात बता प्रिया, तू सारा सौदा सही सै, काल न मैं नहीं रहूँ और थारी नहीं बने बाणा की, तो अपने एक उड़े रह लियो, एक आड़े रह ले। न्यू कहा करे, दूर रहोड़ा ने प्यार घणा रहा करे सै। और माँ, या के बात कही आपने? क्यों ना बनेगी म्हारी बाणा बाणा की? और ऊँ भी, चलो मान लो कदे बिगड़ विद्या हो भी जा, तो जेठ जी रहे, बहुत समझदार हैं, समझावेंगे हमने, डांटेंगे, धमकावेंगे। ना, या बात तो ठीक है। और वो कहा करे ना भाई, दूर रहोड़ा प्यार, जिस तरह तेरा बाबू का अर मेरा रहा। ना माँ, म्हारा घर में रह के, नजदीक रह के, एक छत के नीचे रह के भी इतना ही प्यार रहेगा। थम चिंता ना करो किसी भी बात की। मैं भी न्यू चाहूँ बेटा, थम राजी राजी दोनों भाण खूब खुश रहो। और माँ, या चीज तो थमने गलत ही सोची है, बल्कि मैं तो न्यू कहूंगी, दोनों भाई उस घर में रहेंगे और यो मकान पूजा बेबे ती दे दियो। ना बेटी, काल न किमे बात हो जा, छोरी तो किमे कोन देवां। क्यों माँ? थारी बेटी कोन्या, थमने जाम कोन राखी? बेटा, सै एक प्लाट और उसका नाम का न्यारा। अच्छा। घर कोन बनावां, वो अपनी मर्जी का बनवा लेगी। ठीक सै ना? कोई ना माँ। अरे लेकिन मेरी बात सुनो, इब इस बात का जिक्र मेरे आगे तो कर दिया है, घर में किसी आगे भी नहीं करोगे। अरे कोनी कहूँ लाडो। हाँ। अरे मैं न्यू कहूँ थी, इब जो भी दरवाजे लागे, ये बनवाओ ना फर्श फुर्श, तेरी पसंद का बनवा ली, जो लाइट लुइट भी जो है ना। ठीक है माँ, ना चिंता करो। हाँ। बाकी वही बात है, यो रेंट पे देना आप ही ने। वो तो हम जाणो, थारा काम ना जाणा है। रेंट पे देना है। ठीक। इस घर में कोई एंट्री नहीं करेगा उस घर में ते। ठीक सै बेटा, चल। चलो। चल, चल। अंदर तो बाद में देख के आवांगे ना। हाँ, हाँ। और बेटा रे, प्रिया, ए बेटी। माँ। खड़ी हो बेटी। अरे मेरी लाडो, ध्यान कोन दिया, घर का देखण लाग रही थी, लागी दिखे घणी है। चल, डॉक्टर के लेके चलूंगी। खड़ी हो मेरी बेटी। अरे मेरा बाप रे, अरे मेरे लाडो, ले, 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 उठ, उठ, शाबाश। देखा, कितनी लागी। ना माँ, आप मत हाथ लगाओ। चल, डॉक्टर के चलांगे। चल, आराम, चल पड़ेगी के? हाँ, चल पड़ूंगी। चल, चल, शाबाश, चल। सुना के? हाँ, बोलो। मन्ने एक बात करनी थी थारे ते, बुरा ना मानो तो। ना, तेरी बात का के बुरा मानूं? बता, के बात सै? वो मैं न्यू कहूँ थी, अपनी पूजा कुछ ज्यादा ध्यान नहीं रखा फोन में। काम हो जांदा है फोन में, वो क्लास ले है ना उसकी सिलाई की, तो उसमें ध्यान रह जांदा होगा। मानू हूँ कि क्लास लेवा ऑनलाइन, पर इतनी देर भी नहीं, सारा ही दिन फोन में जा उसका। तड़के उठा है ना जब कान का फोन लागा है। क्लास लेवा है ना तो स्यामी फोन ना धर के देख्या करा, ना कि कान का लागे रहा। कदे लीड लगा के रखेगी, कदे वैसे कान का फोन है, 24 घंटा फोन पर बात चलना उसकी। चलो, तन्ने कही है ना, तो इस बात पर गौर करां। बाकी पूजा इसी सै कोन्या भाई, वा ऐर गैर चलदी होगी। मन्ने भी बेरा है कि ऐर गैर ना चलती, और ना मैं इल्जाम लगाती, मैं तो सिर्फ थारे ते या कहूँ हूँ कि छोरी है, ध्यान दे लो थोड़ा सा। कोई बात ना, तेरी बात पर गौर करया जाएगा। ठीक हो गया, तन्ने पहला बता दी, नी काल ना के बेरा के कदम उठ जाए। ना, मन्ने तो कई बार सोच रही थी, मखा थारे आगे बात करूँ एक बार, फिर मन्ने सोची कदे न्यू सोचे अक मेरी भाण पर लांछन लगावा, इल्जाम लगावा है, इस मारी ना कही मन्ने तो। बावली, एक बात बता, मैं ऐसा क्यों सोचा? तू इस घर के सदस्य है, इस घर का भलाई खातर सोचेगी, बुराई तो सोचा कोन्या। तो इसे मारी तो कहूँ हूँ कि कल ना कोई बाहर का आदमी आके नू ना कहवे कि थारी छोरी गलत चालै है, थारी छोरी फोन पर बात करे। इससे पहले अपनी ना समझा लेंगे, नहीं तो घर में दो दो भाभी हैं, कोई सी धोरै बैठ जावा, बात करे। हम तो नू सोचा ले छोटी ननद हमारे बालकां समान है, पर म्हारे धोरै तो बैठना ही कोनी उसने। कोई बात ना, उसने मैं समझा दूंगा। और कोई बात हो तो मन्ने बता। ना, बस और तो कोई बात कोनी, बस छोरी कान थोड़ा ध्यान दे लियो, माँ ने भी कह दियो, माँ कह देगी, हम कहांगे ना तो उसने भी शायद बुरा लाग जाएगा अक भाभी ने मैं सुहाती कोनी। ना, तू और किसी का जिक्र भी ना करिए, ठीक है? मैं कर लूँ पूजा से बात और उसने समझा भी दूँ सुथरी ढाल, ठीक है ना? बाकी एक बात बता, ये मकान बनाया किसा लग गया? मकान तो बढ़िया है अपना, चाहे छोटा हो। क्यों? चुबारा कोन बनाया इसमें? यो भी बन जाएगा, जब नीचे का सारा पोर्शन बन गया तो ऊपर का भी भगवान बनवाओगा फिर। कोई ना, तेरा जबान बड़े। ठीक है। ये तो पूजा का ब्याह तो पहली पहली बना लेंगे एक बार। अरे मकान ना छोड़ो, दोनों भाइयां के बराबर घर बन गए हैं। इब छोरी का ध्यान धर ल्यो, कोई बढ़िया सा रिश्ता देख के ना, इसका रिश्ता देख ल्यो। नुई कोना टपाणी है, टपाणी कोना या। टपावां थोड़ी के। गाड़ी लेके जागी या। सुथरी ढाल ब्याह करके भेजांगे। नू है, कोई नौकरी लागेड़ा हो, बढ़िया सा संस्कारी छोरा मिल जा ना, तो नू अपनी पूजा के भी भाग खुल जाएंगे। कोई बात ना, इसा छोरा देखां, सरकारी नौकरी ला, सरकारी नहीं तो प्राइवेट ला हो, बस छोरी ने करके खुआ दे, भूखी नहीं राखे बस। बस इतना ही। ठीक सै, चल घर ने आऊँ मैं। ठीक। सुनो, मैं न्यू कहूँ थी, मेरे पैर में चोट लग गई, वो माँ घर दिखाण लेके गई थी, वहाँ गिर गई मैं। एक बार डॉक्टर कै दिखा ल्याओ ना। तू तो सारी हाण मन्ने दुखी क्यों करया करे? तो घर ना और भी आदमी है, माँ नै ले जा, पीसे दे दूंगा। पर माँ नू बोली कि आर्यन ने बोल ले अंदर तै, दिखा ल्यावेगा डॉक्टर कै। माँ ने सारी बातां का ना बेरा, तो मैं तेरे तै न्यूए कहूँ, तू मन्ने परेशान ना करे। तो इब अगर मैं माँ ने लेके जाऊंगी तो फिर माँ सवाल जवाब करेगी कि आर्यन ने क्यों ना लेके जा रही, फिर के कहूंगी? जब माँ दाएं बाएं हो जा किते तो चली जा, तो फिर तू एकली जा आइए। अकेली कैसे जाऊंगी, मेरे पैर में तो इतनी दिक्कत है, चाल्या भी ना जा रहा मेरे पे। देख प्रिया, मन्ने परेशान करे ना। अच्छा ठीक है, शांत हो जाओ। माँ। हाँ बेटा। वा प्रिया कित गई? अरे प्रिया तो कै चोट लागी ना। चोट लागी? आर्यन हॉस्पिटल में लेके जा रहा है। माँ, फिर घर ना ही पट्टी पुट्टी कर देते, हॉस्पिटल में के घणी चोट थोड़ी लागी है उसकै। घणी लाग रही है बेटा, ये तो डॉक्टर बतावेगा एक्सरे में, फ्रैक्चर सै के सै। मैं न्यू पूछूं थी, पूजा कड़े जा रही सै, दिखदी कोनी ना। पूजा तो मन्ने भी ना देखी है माँ, कई देर होगी, बिना ही बताए गई, आज तो बता के भी ना गई। हाय, बता के कोन गई? फिर हमने कुण सी बता के जा माँ, बिना ही बताए चली जा है। हम तो न्यू सोचां थी माँ, हम तै बता के चली जा है। ना बेटी, आज तो मेरे तै भी कोन कह के गई वा। कम तो कम 1.5-2 घंटा हो गया। फिर मैं तो थमने पहले ही कहूँ थी, अक थोड़ा सा ध्यान दिया करो माँ, 24 घंटा फोन चलाए जा है वा। हाय बेटी, एक बात बता, इब तम आ री सो, तम संभालो, मैं के के संभालूं? माँ, संभाल तो लेवांगे, फिर म्हारे पे इल्जाम लाग जाएंगे अक भाभी रोक टोक कर रहे हैं उसने। एक बात बता सुनीता, तू आज तक थारे में किमे नार विचार काढ़्या सै? नार विचार तो कोन काढ़े माँ, फिर भी फर्क तो है ना। एक तो थम समझाओ उसने बिठा के, अर एक हम समझावां। वो तो ठीक सै, मैं मिस्त्रियां ने संभालूं अक घर ने संभालूं। बेटी, तू बड्डी सै, जिम्मेवारी ले ले अपनी। कोई बात कोनी माँ, आगे ध्यान रखूंगी। एक बार फोन मिला के देख ल्यूँ हूँ, फोन ठा लेगी तो। ठीक सै, देख ले। बता भाई, इसी कड़े चालगी छोरी, 2-3 घंटे बतावै है। चल भाई, फोन करके पूछ तो ले, सुनीता बतावेगी। रुको, वो मैं दूसरा पानी ला दूँ, यो पानी मेरा जूठा है। फिर के बात होगी? जूठा पानी पीण तै रोकै थी मन्ने तू, तू इंसान कोन्या? ना, वा बात कोनी, पर मेरा जूठा था ना, सिर्फ इसलिए रोक रही थी। प्रिया, बाकी thank you तन्ने। क्यों? तू मेरी माँ खातर इतना कुछ करण लाग रही है। ना ना, मैं के कर रही हूँ। और वैसे एक बात बताऊँ, चलो आपकी तो माँ है, आपने तो उनने जन्म दिया है, इस वजह से शायद आपका लाड प्यार है। पर जब हम छोटे छोटे थे ना दोनों बाहण, जब भी मेरी माँ ने सारी बात बता दी थी म्हारे तै, या तेरी सासू है जो माँ बनेगी आगे जाके, यो तेरा धणी है, सब कुछ बता दिया था, फोटो भी दिखाया करती। तो बस शायद मेरा भी तब से ही प्यार है, जब तै मैं समझदार हुई हूँ, जब तै जाणन पिछाणन लागी हूँ। हाँ, मैंने जन्म ना लिया उनके पेट तै, पर माँ जितना ही प्यार करूँ मैं भी उनतै। प्रिया, मन्ने कदे भी ना सोचा था कि इसी लड़की भी दुनिया में हो है। हैं? बेरा है के? मन्ने इसा लागे है ज्यूकर अपना मेरे तै प्यार हो गया हो। अच्छा चल चल, रोटी खा ले अपना, चल। ले आऊं। मन्ने 70 बार कह राखी है, मेरी चीज ढंग तै धर दिया कर, बेरा नी कित गेर दी। Ultrasound report. प्रिया? बेटा, शायद घड़ी उन मजदूरां ने भी संभाल लिया कर, सारा दिन खड़ी खड़ी मैं थक जाऊँ। माँ, टेम लाग गया ना, तो जा आऊँ। इब सारी हाण धोरै खड़्या क्यूकर रहूँ मैं? कहवै तो चा दे के आऊँ। हैं, ये बहू भी चा बनांदी बनांदी मेरे ख्याल लागै थक ए गई। ना माँ, इसमें थकना के, यो तुम्हारा काम है। पर उन तीनों कह रखे, कोई चा बना के। अरे, लिकड़ जा मेरे घर तै। के बात है? नू धक्के क्यां तै मारै? पर बात के होगी? नू धक्के क्यों मारण लाग रहे हो? माँ, मैं इस लुगाई ने 1 सेकंड भी अपने घर नहीं रुकण दूं। छोरा पागल हो रहा है के? अरे नू तो बता दे, कसूर के है इसका? हाँ, बोलेगा कि नहीं बे? के बात होगी? प्रिया, तू बता दे, यो तो ना बताता। माँ, या प्रेग्नेंट है। फिर अच्छी बात सै बेटा, तो खुशी की बात सै, गुस्सा होण की कौन सी बात सै? हाँ देवर, या तो खुशी की बात है, इसमें घर तै काढण आली कौन सी बात आ गई? भाभी, कुछ खुशी की बात नहीं है। मेरा इसमें मन पड़न लग गया था धीरे धीरे, अर इब मैं इसकी शिकल देखना पसंद नहीं करता। मन पड़न का मतलब क्या है देवर? सीधी सी बात है भाभी, म्हारे बीच कोई पति पत्नी आला कोई रिश्ता नहीं है। अर ब्याह होया ना, उसे दिन मैंने एक बात कह दी थी प्रिया तै। देख प्रिया, मन्ने इस रिश्ता तै लेके कुछ बात करनी थी तेरे तै। हाँ, बताओ। अगर सुनो, मैं बताऊँ थारे तै पहले, अगर थाम नू सोचते हो कि इब अपनी अंडरस्टैंडिंग बने ना बने, आपां पहले एक दूसरे ने समझां, फिर आपां आगे बढ़ां, तो मन्ने मंजूर है वा चीज़ भी, कोई दिक्कत कोनी मेरे। देख प्रिया, मैं रिश्ता ना निभा सकता। रिश्ता ना निभा सकता? पर इसके पीछे क्या कारण है? मैं किसी और लड़की से प्यार करूँ और मन्ने उससे ही शादी करनी थी। इतनी बड्डी बात और थामने एक मिनट में कह दी, और अगर इसी ही बात थी तो ब्याह तै पहला घरक्यां तै कह देणी चाहिए थी ना। नू तो है कोना अक आप तो छुप छुपा के कुछ करया है घरक्यां ने, सब कुछ आपकी मर्जी तै ही होया है, फिर इब इसी बात क्यों करो आप? और मानू हूँ, पास्ट सबका हो है, लेकिन एक बात बताऊँ, जब आपां किसी इंसान तै बंधन में बंध जावां, किसी से जुड़ जावां ना, तो उसे दिन तै अपने जीवन की नई शुरुआत हो है। नू सोचना चाहिए कि आज के दिन आपने जन्म लिया है, तो पीछे का आप सब कुछ भूल जाओ। और ना मैं कुछ जानना चाहती, आपां नई शुरुआत करांगे ना, क्या दिक्कत है? देख प्रिया, या शादी मन्ने मजबूरी में करी मेरी माँ खातर, और मैं उस लड़की से घणा प्यार करूँ हूँ, मैं उससे गैल ही रहना चाहूँ। आपने अपनी माँ खातर किसी दूसरी माँ की बेटी की जिंदगी खराब कर दी। नू नहीं लगता आपने कि आपने मेरे साथ गलत करया है? अगर तेरे साथ गलत ना करता तो मेरी माँ के साथ गलत हो जाता प्रिया, हो सके तो मन्ने माफ कर दिए। पर मैं क्या करूँ इब, मैं कित जाऊँ? अर बहुत पहले म्हारे तै तो माँ ने बता दी थी ये बात कि म्हारा रिश्ता कित होना है, कित शादी होनी है। बहुत पहले से आप तै मन मिल रहा है, मैं तो आप तै प्यार करूँ हूँ। मेरे धोरै बताओ इब के रास्ता है? देख प्रिया, अगर तू मेरे तै सच में प्यार करे है ना, तो तू इस घर में रह सके है, बस मेरी माँ खातर। आर्यन, यो बेटा तने सही नहीं करया। माँ, इसने सही करया मेरे साथ? इसतै नू पूछियो बालक किसका है? प्रिया बेटा, यो के करया तने? हाँ बोल इब, बोलती क्यां तै कोन्या? के सुणन लाग रही हूँ मैं? इतने माड़े संस्कार तो ना थे अपने। माँ ने यही शिक्षा दी थी के अक अगले घर जाके काला मुंह करवाइए तू। बाहण कहती हाण भी मन्ने शर्म आण लाग रही है। इतनी गंदी हो सकै तू, इतनी गिरी हुई हो सकै के तू। मन्ने तेरे पे यो भरोसा ना था कि ये काम करेगी तू। भाभी, क्यों इसका मुंह लागो बेकाम ने? लिकड़ मेरे घर ते। मर जा किते, कुआं झोड़ा देख ले। भाभी, रुक जाओ रे, बहुत हो लिया है बस इब। ना पूजा। ना भाभी। चुप हो तू बिल्कुल, तुम्हें कुछ भी बोलने की जरूरत ना है। पूरे चुप हो जी। भाई। हाँ पूजा, बता दे, एक आधी बात और रह रही है इसकी, वो और बता दे। भाभी की इसमें कोई गलती पूजा, चुप हो। भाभी की कोई गलती कोना। पूजा, के कहवे तू? माँ, भाई, रिपोर्ट भाभी की कोन्या, मेरी है माँ। प्रेग्नेंट भाभी कोन्या, मैं हूँ। तू इसका साथ देने की मारी इतना बड़ा इल्जाम खुद पे लेवे है। भाई, मैं साची कहूँ हूँ, भाभी कोना प्रेग्नेंट। बेरा भी है कि तू के बोलण लाग रही है? बेरा है भाभी, पर मैं झूठ ना बोलती, प्रेग्नेंट मैं हूँ भाई। मैं तेरे ते सही कहूँ हूँ, तू भी झूठ ना बोले। इन रिपोर्ट में प्रिया का नाम है। झूठ ना बोलती भाई, जिस दिन भाभी के पैर में चोट लग रही थी ना, भाभी हॉस्पिटल में आई थी और उस दिन मैं भी उड़े ही थी। पूजा? पूजा? भाभी। तू हॉस्पिटल में? अर एकली? के बात होगी तेरे? भाभी, वो बस थोड़ी सी तबीयत खराब थी मेरी तो। तो फिर घर बताना तो चाहिए किसे तै। तेरे भाई तै बता देती, मेरे तै बता देती। तू एकली क्यों आई हॉस्पिटल में? भाभी, बस वो चक्कर सा आ गया तो फिर कॉलेज तै मैं सीधी। चल, मैं तेरे भाई ने बुलाऊं हूँ। ना भाभी, भाई ने क्यों बुलावे है तू? पागल, तू किस तरह जाओगी घर नै, नू बता। तेरा भाई आ जाएगा, ले जाएगा तन्नै। ना भाभी, आपां चाल पड़ांगे ना, भाई नै बुलाण की जरूरत कोनी, और वो भी वही ड्यूटी पे जा रहा होगा तो। पूजा, पूजा, के है यो सब? तेरे तै पूछूं मैं? सच्ची है भाभी, प्रेग्नेंट। पूजा, यो के कर दिया तन्नै? तन्नै थोड़ी बहुत भी शर्म ना आई? तू घर नै बता देती, जै इसा उसा किमे था तो। घर के के मानते कोन्या, ब्याह कर देते तेरा। पर यो के है? भाभी, मेरे पे बहुत बड़ी गलती होगी। और हाँ, मैं इस लड़के तै शादी करूंगी, ब्याह करेगा यो मेरे तै, यो नटता कोन्या ब्याह की। पर पूजा, बात तेरी ठीक है कि वो ब्याह करेगा तेरे तै, पर तू नू तो सोचे तू के करण लाग रही है। माँ बाप तै इतना बड़ा धोखा करण लाग रही है, फिर तेरे भाई, वे छाती चौड़ी करके चालैं हैं, वे पाँच पाँच आदमी म्ह बैठ जा हैं। तू इसे काम करे, इब अगर तेरे भाई नै बेरा लागेगा इन बातां का, के बीतेगी उस पे? भाभी, भाभी, तू भाई नै ना बताइए, वो मन्नै जान तै मार देगा। पूजा, पर ये बात लकोई ना जाया करे। भाभी, मेरी मदद कर दे प्लीज, तू भाई नै ना बताइए। मैं के मदद कर सकूं तेरी? कोई ना, तन्नै जब ब्याह ही करना उसतै तो के दिक्कत है? मैं बताऊंगी तेरे भाई तै, मैं समझा दूंगी, समझ जांगे। भाभी, तू भाई नै इब्बे कुछ मत बताइए प्लीज भाभी। ये रिपोर्ट, अच्छा, मैं एक काम करूँ, डॉक्टर तै कह के, रिक्वेस्ट करके मेरा नाम लिखवा लूँ इन रिपोर्ट्स पे, जिससे किसे का शक कोनी होगा। अगर किसे का आगे भी आ जाएंगी तो कोई बड्डी बात कोनी। पूजा, यो के करया तन्नै? मैं जा रही थी ना घर तै, धीरे धीरे सब ठीक हो जाता। अरे जो लुगाई इतना सब्र करके नै घर में रह रही है अर सिर्फ तेरी माँ खातर, वा लुगाई कदे भी गलत कदम नहीं उठा सकती। प्रिया, मन्नै माफ कर दे। तन्नै मेरे घर की इज्जत बचाने की मारी खुद की इज्जत खराब कर ली। और तू उस दिन नए जीवन की बात कहवै थी, के थी वो? वो या थी कि जब भी किसी नए जीवन की शुरुआत करनी हो ना, तो पीछे की सारी बात भूल के इंसान नै नू सोचना हो है कि आज ही म्हारा जन्म होया है, आज तै पहले ना हमने कोई गलती करी, ना कोई म्हारे जीवन में था, ना म्हारा किसी से कोई संबंध था। हाँ तो बस, आज तै अपन नए जीवन की शुरुआत करांगे। चलेगी ना मेरे साथ, सब कुछ भूल के?